हाँ तो भैया लोग हम है इंटर के विद्यार्थी आ परीक्षा फेर नियर आ गइल बा। आ जे पढ़ल लिखल होई ओकरा तो पते हुई कि जब परीक्षा नियर आ जाला तो विद्यार्थी लोग के पूरा देवी देवता याद आ जाला लोग। तो वह सिचुएशन हमार बा। तो अभी सरस्वती पूजा के दिन बा तो हम सोचनी है कि परीक्षा पास करे खातिर सरस्वती माई से विनती कर ली कि पड़ल बा परीक्षा सरस्वती मैया दीह पास कराई दीह पास कराई। व्हाट्सएप फेसबुक चलैनी कहियो कैनी ना पढ़ाई कहियो कैनी ना पढ़ाई। हाँ महाराज आगे सुनिए कि बोले ले जब पढ़े खातिर मास्टर कि कोई नी उनकर पिटाई कोई नी उनकर पिटाई। लिखी के किताब सरस्वती मैया कि हमके आवेला रुआई कि हमके आवेला रुआई। अगले दिन इसकी पहले मास्टर साहब के बाद हमारा एकदम मर्चा नियर लागत रहे, लेकिन अब बुझाता कि वो हमरे फायदा खातिर बोलत रही। लेकिन अब क्या कही जाए, अब और हमार आगे सुनी लोग हमार लीला। तो हम पबजी में बहुत आगे गईनी लिहनी चिकन डिनर खाई लिहनी चिकन डिनर खाई। कि फेसबुक पर वीडियो बना के फेमस भईनी ना भाई फेमस भईनी ना भाई। तो आगे सुनी लोग हमारा पीछे के कहानी कि हम कोचिन साइकिल घुमा के खाली कोई नी लड़ाई खाली कोई नी लड़ाई। कि कोई नी हम बार का गलतिया कि अब हम बड़ी पछतैनी कि अब हम बड़ी पछतैनी। कि पड़ल बा परीक्षा सरस्वती मैया दीह पास कराई दीह पास कराई। व्हाट्सएप फेसबुक हम चलैनी कहियो कैनी ना पढ़ाई दीह पास कराई। और तो भैया लोग ये हाल बिहार के विद्यार्थी लोग है, जब परीक्षा नजदीक आ जाला या फिर परीक्षा आ जाला मुड़ी पे तो ये लोग एकदम देवी देवता लोग ये लोग के दिखाई देवे लागला लोग ये लोग याद आवे लागला देवी देवता लोग है। बाकी सब वीडियो कैसा लागला लाइक शेयर कमेंट करी। आ यमनिया के चैनल ITS एकरा के सब्सक्राइब करी।